तेहा कैसे अलकरहा बात करथस सरपंच साहब? अतना बड़े गांव के सरपंच हरस, बंगला, कार, सब चीज तो हे तोर पास, अउ का चाहिए तोला? ये गांव के सरपंच बनना तो मोर बर मोर जी के जंजाल हो गे यार एकदम। जेला देखबे तेला कुछ ना कुछ समस्याच हे कथे। मैं ह का एकरेच मन के समस्या ल सुने बर सरपंच बने हों? जेन ल देखबे ते ह अपन समस्या ल लेके मोरेच कर आथे मन ह। मैं ही सरपंच बने हों तब से गांव में समस्या मन ह हे। जब मैं ह गांव के सरपंच नहीं बने रहेंव तभो तो ये गांव में समस्या रहिस होही। ये बात ला समझना चाहिए गांव वाला मन ला। मोरो बड़े जन बंगला हे, चार पांच ठन कार हे, डौकी लइका, मोरो तो परिवार हे। अपन परिवार के खुशहाली के बारे में सोचना का गलत बात होथे? ये चीज ला ना ये गांव वाले मन ला सोचना चाहिए। दुनिया भर के सबो दुख, सबो तकलीफ, सबो परेशानी मोर सरपंच बने के बाद ये गांव में आ गे हे, तैसे लगत मोला तो। गांव में अतना दुख, दर्द, तकलीफ, परेशानी होवत हे, त शहर में जाके नहीं रहतीन? शहर में जाके रहना चाहिए, इसने परेशानी ज्यादा होवत ते मन ला। गांव में अच्छा रोड नहीं हे, पानी के बहुत समस्या होवत हे। खाली समस्या ह नजर आत हे सब झन ला, ओकर कतना फायदा हे तेहा कोई ला समझ नहीं आत हे। घर घर में नल के सुविधा नहीं हे कहत हे, घर में नल नहीं हे तेकर वजह से ओमन ला दूर बोरिंग में जाए बर पड़त हे पानी भरे बर। दूर से पानी भर के लाए में शरीर के पूरा व्यायाम हो जाथे, जेकर वजह से हमर शरीर के आधा से ज्यादा बीमारी तो इसने खत्म हो जाथे। घर घर में नल लग जही त एमन ह आलसी नहीं हो जही? ओकर बाद फेर रंग रंग के बीमारी, 10 बार डॉक्टर के चक्कर काटो, पैसा देवव। मैं ह ये गांव वाला मन के स्वास्थ्य के अतना पान चिंता करथों, लेकिन मोला कोई नहीं समझ सके गांव वाला मन ह। इसने हिदी खादा के रोड में चले में कतना मजा आथे, कतना आनंद हे ओमे। कैसे संगवारी हो, हिदी खादा के रोड में आनंद हे नहीं? मोर कहे के मतलब ये रहिस हे, हिदी खादा के रोड में का हे, हम गाड़ी ला ज्यादा स्पीड तो नहीं चला सकन ना, तेकर वजह से हम ह धीरे धीरे चलथन, अउ जेकर से हम ह दुर्घटना से बच सकथन। मैं ह अपन हर एक बात ला प्रमाण के साथ में बोलथों, बिना प्रमाण के मैं ह कुछ भी नहीं बोलों। अभी मोला एक गिलास ठंडा ठंडा पानी मिल जतिस त मजा आ जतिस यार। सुन ना जी, का करत हस? अभी तक तो मैं ह कुछ नहीं करत रहेंव, लेकिन अब तोर कहे का मतलब हे? नहीं नहीं, कुछ नहीं। ते बता ना, कुछ काम रहिस का? सुबह से ना मोर मुड़ी ह एकदम पिरावत हे आज। पता नहीं तहू आज सुबह ले कहाँ चल दे रहते। आज चाय पियेच नहीं हों मैं, तेकरे सेती पिरावत तैसे लगत हे। ते हा एक कप चाय ला तको बना के नहीं पी सकस ओ? तोर जुबान ला थोड़ा नीचे कर। तेहा सरपंच सिर्फ ये गांव वाला मन बर हस। मोर ऊपर अपन सरपंचगिरी वाले रोब झाड़े के तो ते कोशिश भी मत करबे। गांव के सरपंच हों बोल के मोर ऊपर में रोब दिखाए के कोशिश करत हे। उतर नीचे, मोला बैठन दे, अउ जा मोर बर एक कप चाय बना के लाबे। तेहा सरपंचई वाले रोब ला गांव वाले मन के सामने में दिखाए कर। तेहा अपन इशारा में मोला चलाए के सपना देखत हस ना, ये जनम में तो तोर वो सपना ला कभी पूरा होन नहीं दों मैं ह। क्या मस्त लगत हे, आराम से बैठ के आनंद आ गया आज तो। ऐसे हुक्म करत हे जैसे जानो मानो मैं ह एकर पति नो हों, एकर नौकरेच हरों। सोफा में सुत ले हे, वो ऑर्डर फरमावत हे। मन तो करत हे सोफा के साथे में उठा के लेगों, बाहर में पटक के आवें ला। तेहा अभी तक गेच नहीं हस मोर बर चाय बनाए बर? ऐसे रहना चाहिए एक महिला के अपन पति के ऊपर में कंट्रोल। भैया ना सरपंच साहब, अउ कतना पीबे दारू ला? तोर शादी हो गे हे मुंशी? लड़की खोजत तो हन शादी बर, लेकिन अभी तक मोर शादी होए नहीं हे। ते ह मोर दुख ला नहीं समझ सकस। तहू एक दिन जब ककरो रिमोट के कंट्रोल बन जाबे ना, तब पता चलही तोला। शादीशुदा इंसान के दर्द ला कुंवारा मन ह नहीं समझ सके। तेह कैसे अलकरहा बात करथस सरपंच साहब? अतना बड़े गांव के सरपंच हरस, बंगला, कार, सब चीज तो हे तोर पास, अउ का चाहिए तोला? मोला इज्जत चाहिए, रेस्पेक्ट। जतना इज्जत मोर गांव वाला मन करथे, ओतना ही इज्जत मोर बाई तको करे। मोर बस यही चाहत हे एक ठन। नहीं, नहीं, मोर कहे के मतलब रहिसे, गांव वाले मन ला सब ला इज्जत के साथ सर उठा के रहे के अधिकार हे ना। मैं ह हमेशा गांव वाले मन के इज्जत अउ ओकर खुशहाल जीवन बर हमेशा संघर्ष करत रहूं। तेह साले अपन बाई जगर तो खुद के इज्जत करवा ले रे, तहन गांव वाले मन के बारे में सोचबे। का होगे मुंशी, तोला का बात पे हंसी आथे? नहीं नहीं सरपंच साहब, कुछ बात नहीं रे। तेहा गांव वाले मन बर कतना कुछ सोचथस सरपंच साहब, ओकर भला के बारे में। यही ला मन में सोच के थोड़ा से मोला खुशी होइस, तेकरे सेती इसने थोड़ा से हंस देंव सरपंच साहब। कोनो मोला समझे चाहे झन समझे मुंशी, लेकिन तेह मोला अच्छा से समझ चुके हस। तिही मोर सुख दुख के सच्चा साथी हरस मुंशी।